तेकर बाद में किहिस, मैं माया। त भगवान पहिली प्रश्न के उत्तर नी देथे, तीसरा वाले प्रश्न के उत्तर देथे। विचित्र हे नी? तोर का नाव हे, कोन गांव रथस अउ का पढ़े हस, अइसे तीन ठन प्रश्न हे। त ते पहिली काला बताबे? नाम ला बताबे, तेकर बाद तोर गांव ला बताबे, तेकर बाद का पढ़े तेला बताबे। त भगवान राम ला पहिली ज्ञान पूछे, त ज्ञान बताना रिहिस नहीं, तेकर बाद में वैराग्य बताना रिहिस, तेकर बाद माया ला बताना रिहिस, लेकिन भगवान पहिली काला बताथे? माया ला। अच्छा, कथा प्रसंग मिले ते में मुख्य का हे? ईश्वर जीव भेद प्रभु, वो अंतिम में हे, वो मेन आइटम हे। जइसे गांव में सांप वाला आथे नहीं, सांप वाला आहे तुंहर गांव मा, दाई दीदी बहिनी ते देखे आहू ना। सांप वाले आही, डम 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 डमरू बजाही अउ कही कि आज हम आपके गांव में सांप और नेवला का जोरदार जबरदस्त लड़ाई दिखाएंगे। त गांव भर सकलाथे, तान सांप वाला ह सांप अउ नेवला के झगड़ा ल दिखा देथे का? ओला नी देखाय रे बाबा, वो पहिली अब्बड़ कन अउ कहीं कुछ देखाही, वो मेन आइटम हे। त भगवान कथे, ज्ञान बाद में बताहूं, पहिली माया बतात हों। काबर? जीव, ये संसार में रहने वाला जीव, जेहि बस किन्ह जीव निकाया, ये जीव ह माया में रथे, त सबले पहिली माया समझ जाय। तेकर बाद में ज्ञान बताहूं। माया में लपटाय रही, ज्ञान काला कथे तेल नी जाने बा। त भगवान माया बताइस, कथे, लक्ष्मण, मैं, मोर, तैं, तोर के नाम माया ए। माया दू प्रकार के हे, यहू बात याद रखबे कि गो गोचर जहां लगि मन जाई, सो सब माया जानहु भाई। कान जहां तक सुनाथे, आंखी देखाथे, मन दौड़ाथे, सब ये इंद्री जहां तक जाथे, पूरा संसार माया ए। माया ठगनी है बाबा, माया झूठ है। दू प्रकार के माया, तेहि कर भेद सुनहु तुम सोऊ, विद्या अपर अविद्या दोऊ। एक ला विद्या माया, एक ला अविद्या माया। विद्या माया में चल के ब्रह्मा हे, ये संसार के विकास करथे, संसार के निर्माण करथे। अविद्या माया, अविद्या माया में आदमी चलथे, दुख पाथे। एक दुष्ट अतिशय दुख रूपा, जा पस जीव भरा भव कूपा। उही म जाके जीव झपाथे अउ दुख ला पाथे। एक रचई जग गुन बस जाके, प्रभु प्रेरित नहीं निज बल ताके। भगवान के प्रेरणा से एक ज्ञान के माया हे, जेकर ले संसार के निर्माण होथे, वो तकलीफ देने वाला नहीं हे। दू प्रकार के माया हे नहीं, जइसे दाई मन ह आगी बारथे, साग रांधथे, दू प्रकार के कांदा भाजी होथे, जानत हो नहीं? एक ठन कांदा भाजी में कांदा होथे, अउ एक ठन कांदा भाजी में कांदा नी होय। जेमे कांदा होथे, तिही मांदा होथे, अउ जे मांदा होथे, तिही कांदा होथे। मांदा नी रहय, तेम कांदा नी रहय। हव रे बाबा, हे नी? बढ़िया नान नान पाना वाले लुस लुस ले हरियर, ए दाई उही ल बजार ले लेके लानथे, अउ मिर्चा लहसुन के फोरन देके रांधथे, अउ जोरदार गजब के मिठाथे। कथे लक्ष्मण दू ठन माया, एक ठन ज्ञान के, एक ठन अज्ञान के, एक ठन दुख देने वाला हे, अउ ओम चलबे बने लागथे। दू ठन सड़क, एक ठन पक्की वाले, अब एक ठन बोल्डर वाले। बोल्डर वाले म जाबे, हुद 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 करथे, अब्बड़ तकलीफ लागथे। अउ वो पक्की सड़क वाले डामर रोड में जाबे, जोरदार गाड़ी भागथे, 120 के स्पीड, वो जोरदार अच्छा लागथे। अउ दूनों म कोनो एक्सीडेंट हो गे, त दूनों म देख, डामर रोड में एक्सीडेंट हो गे, त तोर छर्रा कटोरी कदे डहन फेंकाही, तेकर ठिकाना नइ हे। अब बोल्डर वाले में एक्सीडेंट हो गे, हव, हे नी, एक झन डोकरा चलात रहे कथे, हव, एक्सीडेंट होइस, फरफटी ले गिर गे कथे, त उही कर बनिहारिन मन नींदत रहे, ते मन जोरदार खलखला के हाँसे कथे, "डोकरा गिर गे रे, फरफटी ले गिर गे रे।" ए, डोकरा रिहिस ते उठिस कथे, अपन पाछू डहन ला झर्रइस कथे, ए, अउ हाँसत रहे ते मन ला कहे कथे, "ए, गिरे गिरे नइ हो, ए, ये तो मेरा फरफटी से उतरने का स्टाइल है," अइसे कहे कथे। अब दिल लगा के चलथे ओम गाड़ी ह, दिल लगा के चलथे। दू ठन माया लक्ष्मण ला बताए, एक माया में ब्रह्मा संसार के निर्माण करथे, भगवान के प्रेरणा से दुख नी दे, एक माया हे, ते आदमी उही म पड़ के अपन जीवन ला खपा देथे। अइसन ये माया होथे।